किताब डिस्ट्रीब्यूट किया विया सभिनी स्कूलनि खे। जॾहिं किताब डिस्ट्रीब्यूट कया विया त ही जेके कबाड़ में करोड़े रुपए जा किताब ज़ाया था थियनि, इन जो ज़िम्मेवार केरु आहे? हिकु तरफ़ इहो भई तालीम खाते वारा था चवनि त पढ़ंदी सिंध त वधंदी सिंध, छा हीअं पढ़ंदी? अस्सलाम वालेकुम दोस्तों, जिए सिंध जिए लतीफ़ ई ॿोली। जीअं त हाज़िर आहियूं असां गवर्नमेंट बॉयज़ प्राइमरी स्कूल जे मेन हाथ ते। भरिसां ई असांखे ॾेखारींदो कैमरामैन तव्हांखे त टीओ साहिब जी ऑफिस आहे, त ॾेखारियोसीं टीओ साहिब जी परियां ऑफिस आहे। वरी ही असांखे नज़र आयो जेका शिकायत बि असांखे बार बार मिले पई त हिते किताबनि जो स्टॉक पियो आहे जेको ज़ायो पियो थिए। जीअं रदीअ में पियो हूंदो आहे न, करोड़े रुपयनि जा किताब आहिनि, उहे रदीअ में पिया आहिनि, मिटीअ में तव्हांखे ॾेखारींदुसि। ही असर लॻो पियो आहे। तव्हां ॾिसो करोड़े रुपयनि जा किताब हिते रदीअ में पिया आहिनि। जॾहिं हिननि जो प्रोग्राम हिते तक़रीब थी हुई जंहिंमें किताब विराया विया हुया, उहो शायदि अप्रैल या मई में, जिन फ़ोटो बि सोशल मीडिया ते पिया हूंदा, इनशाला अरेंज करे उहे तव्हांखे ॾेखारींदासीं। किताब डिस्ट्रीब्यूट कया विया सभिनी स्कूलनि खे। जॾहिं किताब डिस्ट्रीब्यूट कया विया त ही जेके कबाड़ में करोड़े रुपए जा किताब ज़ाया था थियनि, इन जो ज़िम्मेवार केरु आहे? हिकु तरफ़ इहो भई तालीम खाते वारा था चवनि त पढ़ंदी सिंध त वधंदी सिंध, छा हीअं पढ़ंदी? ही तव्हांजा मिटीअ में पिया आहिनि। इस्लामियात जा किताब, दीनी किताब बि हेठि ज़मीननि ते तव्हां ॾिसो मिटीअ में ॾुस में भरिजी विया आहिनि। हिकु तरफ़ तव्हां चओ त तालीम खाते में बजटियूं कान्हनि, स्कूल असां काॾो खोलियूं, उस्ताद कान्हनि, बिल्डिंगियूं कान्हनि, ज़बून हालत में बिल्डिंगियूं आहिनि। ॿिए तरफ़ हे तव्हांजा करोड़े रुपए जा किताब ज़ाया थियनि था। कंहिंखे तव्हां ॾियूं? शऊर सुतो पियो आहे, नौजवान तबिके खे का इन जी फ़िकर ई कान्हे। जेकॾहिं उस्तादनि सां कंहिं सां ॻाल्हायूं था त उहे शायदि वरी अलॻि पंहिंजी दर्द कथा ॿुधाईंदा। मूंखे सम्झ में नथो अचे त हीअ आख़िर कंहिंखे नज़र छो नथो अचे। हीअ ॾिसो हाई स्कूल जी बिल्डिंग आहे, हीअ हाई स्कूल जी बिल्डिंग आहे, साम्हूं आहे, साम्हूं बिल्डिंग आहे। लॻभॻि 4 खां 6 हज़ार ॿार पढ़नि था, उनजे बावजूदि उन साम्हूं हीअ असर लॻो पिया, हीअ कबाड़ में किताब। हाणे मां बार बार टीओ साहिब खे रिक्वेस्ट कयमि त महिरबानी करे असांखे गेट खोलाए ॾियो त असां ॾेखारियूं, पर हिन ताईं दरवाज़ो न खोलियो वियो।